नमस्ते प्रणाम। हम आप सबके भाई अमरेश अहिरान आज बतावल चाहत हनी कि एगो गाना और एगो रंजीत सिंह के गाना एगो टुनटुन गाना दोनों गाना एके चोरी हो गइल बा। एके दिन चोरी भइल बा। 1 घंटा के हर फेर बा, ठीक बा। त हम चल बतावत तनी वीडियो में का कैसे गाना चोरी भइल बा, के चोरी कइले बा। तब तक वीडियो के लास्ट तक देखत रहिए लोग। तो चला लोग पहले हम लोग गाना के पहले सुनो जा केकर कैसन गाना बाटे, केकर कैसन ना, ठीक बा। भोजपुरी में बहुत जाना चोर हो गइल बा, अब केकरा के का कहल जाई, ठीक बा। त आवा लोग चला लोग। तो चलो लोग शुरू करते नहीं पहल का गाना टुनटुन यादव से। तो चलो लोग सुनो लोग। तो चलो लोग टुनटुन यादव गाना सुन ले लोग। अब चलो लोग आवा लोग रंजीत सिंह के सुनो लोग। आरा ओढ़नी पर लिखा वाला। चलो लोग देखा नहीं मैं कैसा बाटे इनकर गाना सुन के बताओ। तब तू ही लोग एकर कैलकुलेशन कर लोग के गाना चोरी कइल बा, के आ देखा और टाइम देखावत नहीं केकर कब गाना आइल बा, केकर कब गाना नहीं खियाई, ठीक बा। तो चलो लोग हम टाइम शुरू करत नहीं। तब तक लिए वीडियो के हमारा लाइक कर दो, सब्सक्राइब कर दो। तो तू लोग खुद देख लो लोग टुनटुन यादव आरा ओढ़नी पर लिखा वाला टुनटुन यादव लिखल बा नु। टुनटुन म्यूजिक वर्ल्ड से गाना आइल बाटे और देखा लोग 2 घंटा पहले ही गाना आइल बा, ठीक बा। ये गाना 2 घंटा पहले आइल बा। अब चलो लोग रंजीत सिंह के देखा तनी कब गाना आइल बा। तो चलो चालू। तो देखा लोग रंजीत सिंह आरा ओढ़नी पर लिखा वाला लिखल बा नु और रंजीत सिंह ऑफिशियल चैनल से गाना आइल बाटे। अभी 2000 व्यू बाटे। 1 घंटा पहले ही आइल बा, ठीक बा। तो 1 घंटा ई पहले आइल बाटे आ 2 घंटा पहले टुनटुन भैया कइल बा। तो आप सबके पता है गाना के चोरी कइले बा, ठीक बा। तो चलो हम वीडियो में अपनावत नहीं। तब तारा को तो पता चलिए गेल होई के गाना चोरी कइले बा, केकर 2 घंटा पहले बा, केकर 1 घंटा पहले बा, आ केकर लाइक ज्यादा बा, केकर ज्यादा व्यू बा, ठीक बा। तो ऐसे पता लगा ला लोग को लोग। ऐसे हम सब सबूत देखा के हम वीडियो बनाइला, ठीक बा। हम कोनो झूठा न्यूज़ ना बनाइला। एक खातिर हम दिल से कहूं कि हमारे चैनल को सब्सक्राइब कर लो, वीडियो को लाइक करो, लिंक के शेयर करो। जय हो भोजपुरी समाज।